अच्छा पेड़ लागेला न कि का बताएं। एकरा के जाके अपन फुलवारी में खोस दे हम जम के असही हो जाई, खूब सुंदर लगी। वाह असही कितना सुंदर लागत अटे। आप घर सजाइम खाली नू ले जाके अपन गार्डन उर्डन कुल सरिया दे खाली ले जाके और आई में एक दिन नू तो और ले जाए। अभी खाली इहे ले जाता नहीं है ना। ए बाप रे बाप, तो पेड़वे कबार जी मन तो करता है कि पेड़वे कबार के लेके चल जाए, लेकिन पेड़वा हमरा से जइबे ना करे ना तो पेड़वे कबार के लेके चल जैती ना। ए दादा हाँ बड़ा बलियार बा। हाँ और ये मत दूगो तो ओइले देखो हमर पेड़वा तोरतिया मर देते नहीं कौन हिय मेहरा रे मर देते नहीं बगीचवा में आके खूब मजा एगो अपन दोस्तों के दे दे अरे ओकरो के। और ये मर हई देखो ए ओरे बाप रे। सॉरी सॉरी सॉरी। कहाँ घर हतार हो? वो हम आइल हनी यही में घूमे। हां हई पेड़वा के का करत रहू तू? वो आइल हई गाछ लगावे खातिर लेवे खातिर छोड़ दी। अरे हई देखी देखी आपके हो का है जंगलवा? और ये मर दे हई काहे पेड़वा तोड़लू हो तू? गाछ लगावे के रहे जी दे दी ना। गाछ लगाए के बाद तो तोड़ के लगेबू तो आपके ह तो का तहार बाबू के ह? जाय दिन एगो गाछ वाले नहीं खाली छोड़ दी दे दी हमके। आके आराम से हमरा से कहले रह तू कि गाछ लगाए के बा हमरा के एका तू गाछी चाहिए तो हई पेड़वा के ध के हेतर हेतर करत लू तारा के तोड़ला से का मिलता? ना टूटत रहे हम सोचनी पेड़वे जाके लगा दी यही से। बहुत तेज बनतलू तू साफ चोटी न हो का? देखिए हमरा के चोटिन मत कही, समझ में आइलू हम चोटिन ना हई। हमरा के बाबूजी कहना कि जाके तनी बगीचा और घुमले आओ बचवा आ देखो तनी तो आके एमे मेहरारू देखो हमार पेड़ तोड़तिया जाने तनी खूब हम केकर लइका हई। तो जाय दिनु एगो हिती को पेड़ तोड़ लेनी तो का हो गई? एगो एक जाने तू लगाए में कितना खर्चा लागता ना। जाय दी ठीक बा हम ना तोड़म और का ओनिया कहाँ जातलू है मैडम? एकर डांट देहे के परियाव है नी दार दी। हां एकर पैसा देहे के परी जितना तोड़ले बालू ओकर तो हम कल फेविक्विक ले आके ओकरे के चिपका दे हम हो जाई और का। अच्छा सुना तार हई ना हाथवा हिजिले काट देतनी हमार हाथवा का कटम। हां ओकरा के फिर बैंडेज करा देम। जाय दी छोड़ दे हमर गलती हो गेल, अब हम ना आइम आपके जंगल में और का। गलती हो गई जान तो ना गलती होला तो ओकर भुगतान का भोगे के पड़ेला। जाता नहीं हमरा। अच्छा अब गलती हो गई तो ओकर सजा मिले के ना चाहिए गलती के। कहाँ जतलू? हम अपने घरे जाता नहीं। घरे चल जी तनकी देरी के बाद। काहे देरी के बाद जाइम? अभी तब एगो पेड़वा तुरनी तो हाथ ना हमरा से लड़त नहीं। लड़त नहीं खी अब तोहरा के एगो हमारे संगे बहुत बढ़िया काम करे के पड़ी का वो पेड़वा के कम से कम लगाओ केहू तरह तोड़लू ना ओके लगाओ पेड़ बनावा। पेड़ टूट जाला तो लागेला का? हाँ तो वही तरह तारा के तोड़ देम तो तू लगाबू तो हमरा काहे तोड़म? एकर हाथ ना पेड़ बाटे एगो तुरिए देनी तो का हो गइले? एगो लगाए में कितना खर्चा बा? पैसा देबू 1000 रुपया ना द जाय दी माफ कर दी, हमरा से गलती हो गइल, अब हम ना तोड़म कबो नहीं। माफ तो कह देम जानो तलू। अब एगो काम करे के पड़ी गलती के तारा के माफी मिल जाई तो एगो हमारे संगे काम करे के पड़ी का ऊ है का अब छोटी गो बचनी बालू का कि तारा के समझाई तो का बताई समझत नहीं खू ना पेड़ तोड़ के बड़ी तोड़ देलू तो बताई तबे नु का करे के बा। एमे ओमे करे के पड़ी दिमाग सही नहीं का राउर पेड़वा तुर देनी तो कोई मतलब है का? कोई लड़की के साथ इज्जत के खिलवाड़ करम? देखो तार से ढेर हम बतिया नहीं चाहत ना तो हम अबे मरहू लागम जी कोई ना बचाई। देखिए हमरा कुछ नहीं है करे के, हमरा जाय दी। देखो हमारे जबले बात ना मनबू तबले हम जाए ना देम। तो हमरा ध ना देनी का हम लेके जाता ही? भइलू तो ओकर तो जान ले लहलू अब हम तोहार जान लेम। ई कौन मतलब हटे हटम के ना? और मार दे मुंहवा में नाटक बनैबू जी। देखिए हम जाके भी तुरंत हाला कर दे हम। तार घर कहां हो? हमारा घर से रहे का मतलब है? बगीचा में का करेलू? हटी हम दे दी। बनमू तेज ए बगीचा में का करेलू बताओ? हाथना सुंदर बालू अब अकेले बगीचा में आइलू का करे? तार मुंह देखे आइलनी हमरा से बोलवाओ जान। कोई नहीं खे ना मुंह देखबी तू। आय माय देख तू ना चपलवा मारम तुरंत चपलवा वाला मुंह घूम जाई। हमके छोड़बा कि ना? आगे अब आय मम्मी ना छोड़ दो हम ना आइम कबो। रोइबी नखरा बनैबी कबो नहीं छू दो हमरा। कान पकड़ सॉरी उठ बैठ कर उठ बैठ
हट अबे बोला 10 गो लइकन के ना, एक हो गइल। कहू आज के बाद आज के बाद ऐसन गलती ना करम। और गलती के ना को करम। कबो हे बगीचा में दोबारा ना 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 ना। हां अगर एबकी पारी तो छोड़ देतनी अगला बेर आईबी ना जो मैं ना करे के तमन तोरा संगे करम। एबकी पारी समझा देनी बच्चिया समझ जो। हां ठीक बा। सीधे चल जी है यार दिखाई मत दिए दोबारा चल जो भाग मजा के बाप रे बाप कोई तो बड़ा वो लवंडा बाजी बड़े दादा हितु को कर पेड़ का तुर लेनी हो कैसे हो करत रहे हो दादा भलो को हम भागे लागल हई न तो इ छेड़पाना हमरा साथे क दी इ लइका के छुछ बेहरा हो दादा भलो को बच गल जीव है पेड़ो तुड़े लायक नहीं के बुझाता कि एकदम हमरा साथे का ना का कर दी ताए होइसे मौगा लेखा करत रहे भागो जैसे नतिया आके फिर हमरा साथे गल कर। नमस्कार प्रणाम भैया। ये एगो हमनी के कॉमेडी वीडियो बननी है जा और ये हमने के वीडियो बस एगो एंटरटेनमेंट खातिर वो लोग के एंजॉय खातिर और मनोरंजन खातिर बनैले हैं जा। ऐसे ही कि रहो लोग के भी दिल लागल रही। अगर वीडियो अच्छा लगे तो दिल से लाइक करी जाओ शेयर करी जाओ और कमेंट करके बताएं जा कि हमने के वीडियो कैसा लागल है और हमने के अपन चैनल पे करके सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब कर दीजिए। बाय बाय गाइस।